बोल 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 अरे बोले दे बोल दे साड़ी लेबे तू लेबे साड़ी चलो सब्जी चावल तो बनाइए दिले पानी आप कढ़ी भी बना देता नहीं। बाप रे बाप ये कहल जाला शादी के बाद कितना हेडक होला खाना बनावा कपड़ा धोआ बर्तन धोआ शादी से पहले कितना ऐश की जिंदगी रहेला। अरे कुछ भी कहो ए कन्या का करता हो सुना बुचिया आवत है फोन कर लिया जानलू बड़ी कभी बना दे लू तनी पापड़ झापड़ छान दिया चार गो ता बुचिया आवत है फोन कर लिया छोड़ के जाने। हाँ वे आवत है कहिए फोन करते मम्मी आई माई त कहते मम्मी आवत तनी हम त कहनी जल्दी जल्दी तनी हाथ चलावा झट झट हो जाओ ठीक है करी ओरी तो बनाइए दिले बने देखिए लुगवा जा रे मत धइला करे में आग धइले के का मम्मी जी अपना गांव में हम गैस पे खाना बने चूल्हा पे बनाए चूल्हा पर खाना नीक लागेला कन्या गैस पर के खाइला पर बीमारी होता आदमी के त बुझाला ना तो न आराम ना खाली काम जाने लू जा आ सुन ला हाँ, बेटी आई नु त ई ना के दे चढ़ाई करिए जत नीक नीक बना के खिया जे 10 दिन रहबे करी चलिए जाई फेर। हां जी मम्मी जी तो कान नीक बनाए के मन जन बनला तो ना बनावल जाई। आहो ई कहे जन रोज सब्जी रख के बनता त सब्जी रख के बनी बेटी आई त हमार ना माने ठीक बाटी रोरा जोन को हम तन बना दे हम। अरे कहियो मीट बनाई है कहियो मछली बनाई है कहियो बड़ी करी ताज बनिए गई आ कहियो तनी पीठा उठा बनाई है बड़ी में बुचे पीठा खाए में जोड़ देवे ले आ चौथो के जाता में पीस दी है 2 किलो चौदा। मम्मी जी हमारा जाता ना चलेला ठीक से काहे ना चली हो हम बता दे मुझसे चला ली है पीस ली है छे ना ठीक बाटे आ जल्दी जल्दी कर देखी तनी दुवरिया पता की केने ले आइल बिया न त भेज तई बबुन के जाके बेगवा ले आवसन कर ठीक है मम्मी ठीक है जल्दी जल्दी कर। बाप रे बाप बेटी ना होती है बुझा तक उतरा के धधा गइल बई कि ना कान निक जबूर बनाई मन का नौकरानी आई बनी हम कि कोई आई तो हम निक जबूर बना बना के खियावत रहम हैं दिमागे हमर खराब हो जाता ना का हमर माई बाबू का देख कैसे घर में शादी ब्याह कर देलस एक तो खाना दाना सब काम करावते वैसे ना देखा ना ये तो कि लड़की आवती है लड़की है इतना उतरा धधा के बोलत बाई कि ना हमारा तो दिमाग हम तो देखते न शादी में उहे लड़की आई रही कि जब शादी होकर रहे तो हमार कि हमार नाक में केनो कहते कि ना भौजी दैये तो ना हमार मन रह देवे के बाकी ले लिहली हमारे से बलाते उनका के तो देखल ना हम चाहिए आवत न बाड़ी हमरा से ना कोनो चीज बनी बनावत रहियन देखियत रहियन क्या हम जन बनाई ले तो ना बनाई हम कबे कोई कहते नौकर नहीं के बैठल दीदी लोग बनावत लोग बताओ आज हम कातना दिन बाद तनी अपन मन माई दीदी आ जाइम नो एकदम निमस रह हम एगो बस हमर हो जाय भी जी है तना कहन काहे के लिया दे तनी जब बेचात में के तो थोड़े ही थोड़े ना लेके आवेला मन तो क्लियर होत ते गोला तनी अरे बबी जी रहुरा हां अरे फोन ऑन ना कोई नहीं है जी माई भी कल नंबर बतलिए का ना ना बताई नहीं हुआ के कैसन पड़ो हो जी ठीक बनी रहुरा अरे बाप रे बाप रहुरा तो एकदम खिल गइल बनी ऊपर से नीचे तक जी मोटा गइल बड़ो हां ये छिनो नजर मत लगाई हा भैया से भैया तो खियाओ तो ना मोटेबू चल चल पानी वानी पी आ अकेले ही पाहुना जी आवतन ना अकेले ही अकेले ही ने अकेले ही आ गेलु कैसे मिठाई ले बनी कैसे छोड़ देलहन हो छोड़ देलहन का हम ना दे तो लहुआ के तो पानी के ना हम देबे करम माई के देखला भौजी के देखला ढेर दिन हो हां तो फिर भई आइले 2 दिन में फोन करियन कि जल्दी आवा और सास ससुर सब ठीक बा ना हां सब ठीक बाटे ये माई के देख के तो हम लोग के देख के मन करत त कौन हम जइबे करब जे तो बढ़िया कइलु आ गेलु तब कौन कह कि पहिले आइल गइल बड़ू अब तो खाली आइलु गइलु कौन जरूरी बा कि कोई आ ही जाई चल पानी उनी पिए चलो आवा अपने बाबा कुल कहते कि झोंके के ध दसरे घामा में तनका खा जा लेकिन के दिमागे नहीं खे के धराई के ना धराई तक न के हेने से होने भइल बा पता ना कि का रे का करते रे का करी झोंके के लेना चाहिए सरिया के ध दही भौजी लोग का करते जा भौजी लोग घरे में हम लोग के घर उरिया ना उरिया ला तोरा का हो गइल फुल कर बैठ जे बैठता तो आए रे का हो रे बैठ काम बतरा से कौन काम बता बच्ची का भइल कल और माई बताओ तो हम लड़की होनी कि ना होनी अब एहू में का पूछे के बा वैसे ऐसा बात पूछले के तो लड़की है के ना है है ना तो देख भौजी छोटकी भौजी के एगो साड़ी हमरा बहुत पसंद आइल अब हमके नहीं खी दे कनी द पहिन ली त नहीं खी दे त काहे ना दी उहे न काहे ना दी अन अरे एगो ननद बावे आ तो 4 गो भौजाई बैसन त एगो साड़ी मांग दे तो कनी का विपत पड़ गेल के ना दी एगो खाली साड़ी मंगनी और मोय नहीं खिनो हम दिया हम चल हम न दिया भाई में हम घर के मलकिन बनी
कोठिला में से चौरा निकाल दी ना जी। देख ले लेनु एकन के 14 नहीं खे निकलत का करी हसन देखिए जी खाली खासु तो आपे के काम बाटे आपे आप करम त निक लागे हम नहीं करे जामा टूट गइल बा का हो कि मैं से काम कर देखिए ए पूछी जी आइल बनी 4 दिन खातिर ना मेहमाने बन के रही कपार पे मत चढ़ी समझ गई नी यही घर के लड़की हिया मेहमान लोग से पहले नु हमारे घर जमल ई लिया कोने बात ना भले मम्मी जी कि हमनी के नाना जी कुछ बोलत रह मान लिए हमनी के काम नहीं जा करत घर के संभाल ले बा इहे का के संभाल ले बानी का हमनी के मम्मी जी कह के भुलवाले रहले का से चाउर नहीं के कोठिया में से निकला त का बुझा त के लकवा के मां पी के आइल बा का चार निकाल दे तो काम के ले जाके चार बेच देले बिया तारा के नु खूब का हम दे चोरावे लू जा खाली काम कर दे से आपन देखी ना जी आप तो कुछ ना करी ना चल दी दा चाउर दी चाउर हमरा के बुचिया हम मुझको चलते चाउर निकाल के हमके साड़ी दिया पहले हमके साड़ी हम दिया होते चल साड़ी लेके रहो चल बाड़ी छटंकी भर के नु आइल बाड़ू ससुराल यही से तो ससुराल में गुजर ना होला ना यार भाग भाग के टुपुक नहीं आवेली बिया कनी जा कितना मुश्किल से इनकर राड़ो के बिया होत रहल हां यही से तो कर गेठा से बिया कनी हम करी ना कपार पे नाचत रहले टेंडो करत रहले जब देखत तब माई से लहरा लगावत रहले फिर आइल बाड़ी 4 दिन खातिर नु फिर लहरा लगाइन फिर झगड़ा होई हमनी के घर में रोज सुबह कर होत रही बाप सारा साड़ी उड़ी एने ओने होखल बाटे जा तनी सारे जितना हमर साड़ी बजो नहीं है पहना है वो सब अलमारी में रख देता नहीं कि ना केने रखला से मन तरी खराब हो रहा हो की हां ओइसे भी हम तो घर में रहिले त ना इटी पहन के रहिले साड़ी तो आ मैं दे होय साड़ी हम दे का त हो कने हाय सुन ल हाय बुच्चे के साड़ी पसंद बदे देता ना भागमी का कहत जी का कहत हो मम्मी जी हमर माई सब अब माई दे लगे त का हो गई हमरा लइका के त पसंद बगे दे दो ताके दोसर की नहीं लगा पछा बोले दोसर साड़ी ले ले बाकी ना में साड़ी के कमी होवे का पर के रो कॉल के चाहता नहीं बताई ना तो मुंह लगे हम संगे एगो पसंद नहीं लइका के त दे दो ये का बा मम्मी जी देख ली चाहे कुछ भी हो जाए बाकी हम ये साड़ी ना देम त ना दे हम बहुत बिस्कीमती बा एकरा से नीक हम तारा के किन दे हां हमरा ना चाहिए हमरा हमरा ये पसंद होता ये हम पहनबे करब अरे बौरा ही नहीं है हाय पेनहल साड़ी का पसंद बगे त दे दे खाली के पेनहले न होले ना मम्मी जी हम ये साड़ी ना देम देख ली कुछ भी हो जाए हम ना दे हम अरे तो कॉल के जो ऐसा बताओ उतर के ले बैस रे तो से बोले लड़ा होती है बोले लड़ा होती है मत जब ना दिया तो बोली हम सुना त कितना ही बोलती है हम खींच के हमारे से कोई रही था घर में रहती ना तिनका सुधियाई देती जबाना खींच के हाथ में कर देती आई, मुंह बंद करा। है तुझे हमसे लड़बो तो बोले लड़ा का जाते हैं हमरा सब दाई ने के जब हम जाए कुछ भी हो जाए मत ए सुना पहले बात हम बदियारी कर दू ना हम जाए कुछ भी हो जाए हैं क्यों काम करता है मैं तोरा सामने लड़ती है हमसे तो बोलने के जात बाप रे बाप रे का हम बोलाई अभी अजी दीदी लोग अजी सुन जाए देख ले चल वे ना देबेले अजी दीदी हाय हाय जी सुन जा रहा सब हम सब सुन जा बोले ना कैसे ले लो अभी जा तो कब सरकार से कह के याद जमीन लिखवा ले पसंद बताई नहीं की दे इतना ही भर नहीं जब सही बताइए लड़ाई लड़ाई खातिर ना चुप रहो कुछ नहीं हम तीन दे में करा के बाद में सारा के सारे के राउर के हम सब तीन के हमार माई ऐसा साड़ी देले हम कैसे दे दी दूसरा के पहने खातिर ई तो बात ठीक है कहलू हां सवा के दिल ले भाई त का हो बेटी के पसंद हम दे देता है क्या पछा बेटी है सब कितना देम तारा के का जानता ई जान बिटिया के घर में बिरदांग ना करवा चुप दे ना रहो अभी जान तो लिखो जा सरकार ने कहले बना के जमीन में माई के बात की जमीन में ना पूरा हक भैया ना हम बाटे तो भैया के लेके सुत जाना सुत जा भैया रख लो भैया का बोलती है साला जाके हम केस को तो तुरंत हम जमीन जायदाद नहीं खुले रख ला भैया से टिकवा के रह जा घर में रह अरे ये अपने भैया के भैया बुट्टी खोले बड़ू का लौटे लाना अब ये छोटा उठा ले हम कि नहीं पुलिस थाना लेके हम आई हम विदाई कर दी माई दे ले रहा है तू जानत नहीं क्यों कैसे भाई तू खाए खातिर
छी हो ठीक ना का करू घर में तो साड़ी सब चोरा देनी हमार 7000 कौन चीज दिखा देलू भर के अलमारी में चम्मच करा के खातिर लेके आई नहीं ओकरा कोबो ना हटी बड़ा बदमाश बिया उ बेटी जानते नहीं कि जब हम कैसन लड़की हनी जब हम नजर पड़ जाला नो तो ले के मानी ना बताओ हम 4 गो भाई के इकलौती बहन बनी दिहो जे कहे ना पूरा हक बा छीन के लेके जाइब हम जानते नहीं कि जे हमरा के ओह रे माई ओ रे साड़ी दे ना देखो फोड़ दो आज जाना तो बन के सुरगा दे तरीके नहीं के ओ रे सुरगा छोड़ सुरगा ना छोड़ के नहीं बोल ए बोल दे साड़ी लेबे तू लेबे साड़ी लड़किया के हो ई का खतौ होता है बुझे तो के गोसाई खातिर जान ले लेबू का जाने को ले एबरा को जान ले हम मोजे छोड़ दे होय देखो हो दादा हमें का के बचावत है ई बहनी के बचावत है कैसे लड़के जे बताती है माल के मुंह आई पकड़ के अब हम चल जब जाने ते कहे आई ये कदम बताओ ना आवाज आ कौन जानती हो ये साड़ी हमार माई देले रहे ना देम तो ना दे हम ओ खातिर कुछ भी हो जाए कि ना अगर हमरा कोई के मर्डर करे के पड़ी नु तो हम कर दी बाकी हम साड़ी ना देम तो ना दे हम